का करत हस मोर मयारू? बर्तन साफ करत हंव। या, तैं काबर बर्तन साफ करत हस? तोला काम बूता करे के का जरूरत पड़ गे? त का मोर ददा ह काम ला करही, बड़ा हस, तैं काबर काम करत हस कहिके? वो मोर मयारू, गुसियात काबर हस? मोर कहे के मतलब हे, मोर सासू माँ कहाँ गे? वो मामा गाँव गे हे घूमे ला। मामा गाँव गे? मैं आ जाता तो मिले बर तोर घर म। ए दादा, मरवाबे का? बाबू घरे म हवय, देखही त मार डरही। आय। अच्छा, त एक काम कर ना, हमर वो आमा बगीचा हे ना, तेन में झोपड़ी ना, तेन में तैं मिले ला आ ना। कइसे आंव? पापा घरे में हे। साढ़ू चल ना, आमा टोरे ल जाबो, सुकालू मन के आमा बगीचा मस्त बड़का बड़का आमा फरे हे। हव चल ना, मोरो बाई आमा मंगाए हे। छोटी, मैं आवत हंव, आमा टोर के घरे में रहिबे। हाँ पापा। ले ठीक हे, मैं आत हंव, मोर पापा कहाँ आमा टोरे बर जात हे। ले हव, महूँ आवत हंव, जल्दी आ। कतका बेर म आही? ओ दे आ गे। ले ठीक हे, मैं जात हंव, त देखबे कोनो आय मत। हाँ। कइसे, बड़ दिन बाद मिलत हे, तोला मोर सुरता नइ आय का ओ? अरे आथे ना मोर मयारू, तोर सुरता म तो मोला भूख प्यास घलो नइ लगे। पहली बस पकड़ के बिलासपुर जाबो, बिलासपुर ले फेर ट्रेन करके हैदराबाद जाबो, हैदराबाद में फेर शादी करबो। हाँ। आजा साढ़ू, आजा, कोनो नइ हे, चल पेड़ म चढ़। एमा कतका कांटा साढ़ू, त कइसे करबो? रुक, मैं ढेला मार के गिरात हंव। दादा, सारा मन कोनो रावण गिरात हे। चल तो बाबू, देखबो। कोन रे सारा मन मोर आमा ल गिरात हे? पापा। सारा मोर बेटी ल बिगाड़त हस तैं हा। तहूँ तो मोर आमा ल चोरा लाए हस। चला न यार, कतना टाइम म जाहा? या, तैं मेर का करत हस टूरी? पापा। बारी घुमात रहेंव गा। सारा मोर बेटी ल बिगाड़त हस।